नमस्कार प्रणाम। आ गइल बा एक और गाना खेसारी लाल के बहुत ही जबरदस्त। जाकर सुन सकतनी आदिशक्ति फिल्म्स पर, जौना के नाम बा तोर दुल्हा जलंधर के बंदर लागेला। जी हाँ, तोर दुल्हा जलंधर के बंदर लागेला देख सकतनी स्क्रीन पर। और एके लिखले बानी अखिलेश कश्यप जी और श्याम सुंदर, वही जोड़ी बावे जौन की अंतरा सिंह प्रियंका और खेसारी लाल जी गौले बानी। दुल्हा जलंधर के बंदर लागेला बहुत ही जबरदस्त। उतना शेयर करी और ई गाना बा देख सकते 1 घंटा में 2,41,000 व्यू भाग गइल बा। एकदम आग लगा देवे के बा यूट्यूब पर, जितना हो सके उतना शेयर करे के बा। एकदम आदिशक्ति फिल्म्स पर आइल बा। 2,40,000 से ऊपर व्यू भाग गइल बा ये गाना। अभी के एकदम मतलब 5 घंटा में 1 मिलियन। तब तक बने रही वीडियो के साथ। धन्यवाद।